नाज़रीन, पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो आहे त ईंदड़ महीने जेकॾहिं चूंडुनि जो ऐलान न कयो वियो त हिन पार्टी लाइ ईंदड़ हुकूमत ठाहिण मुश्किल थी वेंदी। चकवाल में जलसे खे ख़िताब कंदे पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो आहे त आऊं जॾहिं तव्हांखे कॉल कयां अव्हांखे मूं सां गॾु हलणो आहे। हुन चयो त सिंध में बोर्ड सूरतहाल जी ज़िम्मेवार पीपल्स पार्टी आहे। पीपल्स पार्टी सिंध में 14 सालनि खां हुकूमत करे रही आहे। हुननि माण्हुनि बंद मज़बूत करण बदिरां दुबई जे दौरनि ते तवजो ॾिनी। इमरान खान जो चवणु आहे त अॼु सॼी सिंध पाणी में बुॾल आहे। ख़दशो आहे त जिथे पाणी बीठल आहे उते कणक जी पोखी न थी सघंदी। बेहिसी इहा आहे जो पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पढ़े हलियो वियो आहे। हुन जो वधीक चवणु हो त जेकॾहिं पीपल्स पार्टी में मेरिट हुजे हा त आसिफ ज़रदारी या बिलावल भुट्टो न पर एतिज़ाज़ अहसन जहिड़ा माण्हू पार्टी जा लीडर हुजनि। नाज़रीन, अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो आहे त ईंदड़ महीने जेकॾहिं चूंडुनि जो ऐलान न कयो वियो त हिन पार्टी लाइ ईंदड़ हुकूमत ठाहिण मुश्किल थी वेंदी। चकवाल में जलसे खे ख़िताब कंदे पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो आहे त आऊं जॾहिं तव्हांखे कॉल ॾियां अव्हांखे मूं सां गॾु हलणो आहे। हुन चयो त सिंध में बोर्ड सूरतहाल जी ज़िम्मेवार पीपल्स पार्टी आहे। पीपल्स पार्टी सिंध में 14 सालनि खां हुकूमत करे रही आहे। हिननि माण्हुनि बंद मज़बूत करण बदिरां दुबई जे दौरनि ते तवजो ॾिनी। इमरान खान जो चवणु आहे त अॼु सॼी सिंध पाणी में बुॾल आहे। ख़दशो आहे त जिथे पाणी बीठल आहे उते कणक जी पोखी न थी सघंदी। बेहिसी इहा आहे जो पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पढ़े हलियो वियो आहे। हुन जो वधीक चवणु हो त जेकॾहिं पीपल्स पार्टी मेरिट हुजे हा त आसिफ ज़रदारी या बिलावल भुट्टो न पर एतिज़ाज़ अहसन जहिड़ा माण्हू पार्टी लीडर हुजनि हा।